हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं हरव मालती निषाद अउ आप सबके स्वागत हे मोर यूट्यूब चैनल मालती निषाद सीजी में। तो संगवारी हो, आज हरे 15 अगस्त, स्वतंत्रता दिवस। तो आप सब्बो झन ला स्वतंत्रता दिवस के गाड़ा गाड़ा बधाई हे संगवारी हो। तो आज ना हमर स्कूल गे रहे हावन, तो पानी गिरत रहिसे, तेकर कारण मैं अच्छा से वीडियो शूट नहीं कर पाहूँ। अउ जो जो वीडियो भी शूट करे हों ना, तेला आप मन ला दिखाहूँ। अउ वीडियो नहीं शूट कर पाहूँ, त आप मन ला फोटो के जरिया से देखे बर मिल जाही कि हमन ह स्वतंत्रता दिवस ला कैसे मनाए हन तेला। तो संगवारी हो, आज अच्छा से वीडियो नहीं बना पाहूँ, तेकर बर माफी मांगत हूँ, काबर कि पानी गिरत रहिसे अउ पानी गिरत में गे हावन। त चलो संगवारी हो, मोर साथ हमर स्कूल अउ हमर स्कूल में का का होथे, तेला ये वीडियो के माध्यम ले जानथन। तिरंगा झंडा को सलामी देंगे। एक, दो। परेड! सावधान! राष्ट्रगान प्रारंभ कर। भारत माता की जय। भारत माता की जय। जय हिंद। जय हिंद। वंदे मातरम। वंदे मातरम। जय हिंद। जय हिंद। तिरंगे झंडे की जय। तिरंगे झंडे की जय। अमर शहीदों की जय। अमर शहीदों की जय। स्वतंत्रता दिवस अमर रहे। जय जवान। जय किसान। जय जवान। जय किसान। चरी होती है, साथी होती है। बच्चों, आप में निश्चित तौर पर छठवीं से लेकर 12वीं तक जितने बच्चे उपस्थित हैं, एक ना एक फलदार वृक्ष आप देखे होंगे। एक ना एक फलदार वृक्ष क्या किए होंगे आप? देखे होंगे। फलदार वृक्ष की विशेषता होती है, जब फलदार वृक्ष की शाखाएं, डालियां क्या होती है, फलों से, फूलों से आच्छादित हो जाती हैं, ढक जाती हैं, तो वह प्रकृति की ओर, धरती की ओर, उसकी आच्छादित फल से और फूल से आच्छादित डालियां धरती की ओर झुक जाती हैं। तो हमें वह वृक्ष की डालियां ये संकेत देती हैं कि वह निर्जीव जो वृक्ष होता है, वह भी उस धरती माता को नमन करता है कि तुमने मेरा सर्वस्व फल और फूल मुझे दिया। तो हमारे पास जो विधाता ने गौरवमय मस्तक दिया है, वह हमेशा मातृभूमि की वंदना में हमेशा जब भी अवसर मिले, नित क्या होना चाहिए? झुक जाना चाहिए। एक बार चंद्रशेखर आजाद को किसी कारणवश मजिस्ट्रेट के समक्ष उपस्थित होना पड़ा, तो उससे उनका परिचय मांगा गया कि आपका नाम क्या है? तो उन्होंने अपना नाम बताया आजाद। फिर उनसे पूछा गया कि आपके पिता का नाम क्या है? तो उन्होंने कहा स्वतंत्रता। फिर उनसे पूछा गया कि आपकी माता का नाम क्या है? तो उन्होंने कहा भारत माता। बोलिए भारत माता की जय। भारत माता की जय। बच्चे, एक चीज के लिए मैं तुमसे, इस बात की मुझे पीड़ा है कि 2 तारीख से ही सारे बच्चों को इस 15 अगस्त की तैयारी के लिए कहा गया था। बच्चे तैयारी भी कर लिए थे, क्लास क्लास में कहा गया था और आप लोग तैयारी भी किए थे, लेकिन शासकीय संस्था है, शासन के आदेश में बंधी हुई है, इसीलिए आपका कार्यक्रम नहीं हो पाया। लेकिन आप निराश नहीं होंगे। जब भी अवसर मिलेगा, आप पूरी तरह तत्पर रहेंगे और अपनी पूरी ऊर्जा और उमंग दिखाएंगे। अंत में भारत माता की वंदना में चंद पंक्तियां मैं छत्तीसगढ़ी भाषा में प्रस्तुत करना चाहूंगी। जय हो, जय हो, जय हो, भारत दाई तोर। जय हो, जय हो, जय हो, भारत दाई तोर। सेवा में चढ़ाओं तन मन प्राण मोर। सेवा में चढ़ाओं तन मन प्राण मोर। जय हो, जय हो, जय हो, भारत दाई तोर। जय हो, जय हो, जय हो, भारत दाई तोर। सेवा में चढ़ाओं तन मन प्राण मोर। मुकुट बरोबर सोहे हिमालय, गंगा सन तोर अचरा हाले। मुकुट बरोबर सोहे हिमालय, गंगा सन तोर अचरा हाले। हिंद महासागर पखारे पूजे गोड़। हिंद महासागर पखारे पूजे गोड़। सेवा में चढ़ाओं तन मन प्राण मोर। सेवा में चढ़ाओं तन मन प्राण मोर। जय हो, जय हो, जय हो, भारत दाई तोर। जय हो, जय हो, जय हो, भारत दाई तोर। सेवा में चढ़ाओं तन मन प्राण मोर। त संगवारी हो, पानी के चलते लइका मन ह गीत, कविता, भाषण कुछ भी प्रस्तुत नइ कर पाइसे संगवारी हो, तो ये बात के बहुत ज्यादा अखरत हे। त अब ना देखो, लइका मन ला करत हे प्रसाद वितरण। तो आज के दिन के सेव बूंदी बहुत अच्छा लगथे संगवारी हो। कोन कोन ला अच्छा लगथे, तेमन कमेंट करके जरूर बताहू। तो संगवारी हो, आज हरे स्वतंत्रता दिवस। तो स्वतंत्रता दिवस के दिन मैं जब भी स्कूल में रहंव, त हमेशा कुछ ना कुछ कार्यक्रम देवंव संगवारी हो, हमेशा कुछ ना कुछ कार्यक्रम में भाग लेवंव। लेकिन ए साल ऐसे होगे कि स्कूल तो गे हन, लेकिन पानी गिर दिस, त कुछ भी कार्यक्रम नहीं हो पाइस, तो वो बहुत ज्यादा अखरत हे संगवारी हो।